प्रदेश म बजट 2022-23 के तियारी होइस शुरू। सीएम भूपेश बघेल विभाग वार जानकारी लेना करिस शुरू। बजट ला लेके 12 जनवरी तक सीएम हाउस म हर विभाग के एकत्रित करे जाही जानकारी। गणतंत्र दिवस म जिला स्तर के मुख्य समारोह म ध्वजारोहण करे बर मुख्य अतिथि के नांव होइस तय। मुखिया भूपेश बघेल जगदलपुर म करही ध्वजारोहण। टीएस सिंहदेव कवर्धा त चरणदास महंत कोरिया म ध्वजारोहण कर लिही परेड के सलामी। कोरोना के लगातार बाढ़त संक्रमण ल देखत हुए मंत्रालय म आम जनता के प्रवेश ल करे गइस प्रतिबंधित। एक तिहाई स्टाफ के संग करे जाही महानदी भवन के संचालन, आदेश होइस जारी। प्रदेश म कोरोना वैक्सीन के बूस्टर डोज लगना होइस शुरू। स्वास्थ्य कर्मी, फ्रंटलाइनर अउ 60 बछर ले ज्यादा उम्र के लोगन ल उपलब्ध कराए जाही कोरोना के बूस्टर डोज। राजनांदगांव म स्कूल बंद होए के बाद देखे ल मिलिस अनोखा नजारा। 10वीं 12वीं के छात्र मन कलेक्टर ऑफिस के आघू बइठ के स्कूल म पढ़ाई शुरू रखे के करिस मांग। वेतन विसंगति, प्रमोशन जइसे कई मांग ल लेके धरना प्रदर्शन करत पुलिस परिवार करिन नेशनल हाईवे जाम। पुलिस संग होइस झूमा झटकी। भाजपा नेता गौरी शंकर कहिस, सरकार लोकतांत्रिक अधिकार ल कुचले के करत हे काम। स्वास्थ्य विभाग द्वारा कोरोना संक्रमण ल लेके होम आइसोलेशन बर नवा गाइडलाइन करे गइस जारी। संक्रमित व्यक्ति के संग परिवार के सदस्य, पड़ोसी अउ प्रशासनिक कड़ी के गाइडलाइन म करे गए हे उल्लेख। बेमेतरा म नानघाट क्षेत्र के टेमरी गांव म एक 75 बछर के सियान ल उतार दिए गइस मौत के घाट। धारदार हथियार ले हत्याकांड ल दिए गए हे अंजाम। घटना ल अंजाम देके आरोपी होइस फरार। अउ कोरबा म लव के ट्रायंगल बनिस एक युवक के मौत के कारण। उपजे विवाद के बाद दू झन मिल के धारदार हथियार ले युवक के करिस हत्या, आरोपी होइन गिरफ्तार।